जोहार छत्तीसगढ़। आज हमन बात करबो आयुष्मान योजना, जेन योजना के दावा हे 5 लाख तक के इलाज फ्री, लेकिन 1 सितंबर से जोन फ्री इलाज हे वो बंद होवत हे। एला न्यूज़ खबर के माध्यम से आप देख सकत हव, पेपर में, मीडिया में। इंडियन मेडिकल एसोसिएशन, जेन प्राइवेट हॉस्पिटल हे, तेकर संगठन निर्णय ले हे 1 सितंबर से इलाज नहीं करन। कारण का हे? 6 महीना से 1000 करोड़ रुपया के भुगतान नहीं करे कहा सरकार ह। का सरकार करा पैसा कमी हे, जेन गरीब के इलाज और पैसा के भुगतान नहीं कर सकत हे? अरे, भुगतान नहीं कर सके तो योजना काबर निकालथे? दूसरा बात, योजना भी निकाले हे त कौन सा मार फ्री में इलाज होथे? सरकार कथे फ्री में इलाज होथे। आप हॉस्पिटल जाओ, इलाज करवाओ, 1 लाख रुपया खर्चा बताथे, 50,000 कार्ड से कटही कथे अउ 50,000 रुपया नगद लेथे। ये सत्य बात हे, हकीकत बात हे। आज फ्री में इलाज नहीं मिलय। न्यूज़ चैनल मन में देखे ल मिलत हे, आयुष्मान कार्ड में फर्जी तरीका से पैसा भी निकाले जात हे। कैसे पैसा निकालत हे, सरगुजा के खबर आहे अभी। जेन मरीज नहीं हे, तेला हॉस्पिटल में लेके भर्ती करत हे, ओकर अंगूठा लेवत हे, आधार कार्ड ला लेवत हे, ओला 5000 रुपया खर्चा पानी देवत हे, अउ हॉस्पिटल में जाके फोटो खींच लेवत हे, अउ जोन कार्ड के जोन पैसा हे, वो पैसा निकाल लेवत हे हॉस्पिटल वाला मन हा। एक तरफ आज हॉस्पिटल में मुफ्त इलाज नहीं मिलत हे, दूसरा तरफ जहां इलाज होवत हे, वहां सरकार पेमेंट नहीं करत हे। अब 1000 करोड़ रुपया काला कथे 6-6 महीना के? अगर सरकार ये योजना भी नहीं चलातिस, करोड़ों रुपया ला, यही करोड़ों रुपया ला अपन सरकारी हॉस्पिटल में लगातिस, त आज सरकारी हॉस्पिटल चकाचक हो जातिस। आज हॉस्पिटल मन के स्थिति का देख ला, सरकार ह ना शिक्षा में काम करत, ना स्वास्थ्य में काम करत, ना रोजगार में काम करत हे। बिजली पानी तो आप जानते छो समस्या ला। शिक्षा के स्तर ले देखो, स्कूल मन ला मर्ज करत, गुरुजी मन के संख्या कम करत हे। स्कूल के स्थिति ल देखबे त कई ठन खंडहर परे हे। हॉस्पिटल मन में जाबे तो भारी गंदगी हे, साफ सफाई नहीं हे, खंडहर टाइप हॉस्पिटल में हो गए हे। आय, मुतरी खोले में जाबे, ओहू साफ सफाई नहीं हे। तो आज सरकार ह स्थिति का बना दे? रोजगार के तो आप बात मत करो। आज जेन मुद्दा चलत हे स्वास्थ्य के इलाज के, आज कहीं न कहीं 1 सितंबर से बंद होवत हे। हमन मन के राय हे, सुझाव हे, आयुष्मान योजना मत चलाओ। अगर चलात हो, ढंग से इलाज दव, नहीं चलात हो, जतका पैसा मन ला देथा प्राइवेट हॉस्पिटल मन ला, जेन सही तरीका से इलाज भी नहीं करत, वही पैसा ला सरकारी हॉस्पिटल मन में लगाओ। गांव-गांव सरकारी हॉस्पिटल खोलो, जिहां डॉक्टर नहीं हो, डॉक्टर उपस्थित करवाओ अउ दवाई पानी भरपूर भेजवाओ। अब बात हे, पैसा कमी नहीं हे। छत्तीसगढ़ में हर चीज खनिज संपदा हे। कोरबा में कोयला खदान हे, बैलाडीला में लोहा खदान हे, सोनाखान में सोना खदान हे, देवभोग में हीरा खदान हे, जगह जगह मुरुम के खदान हे, पथरा खदान हे, रेती खदान हे। अब आप ला बताना चाहत हंव, 2024-25 में 15,000 करोड़ रुपया राजस्व के प्राप्ति होए सरकार ला। अउ दुनिया भर के कपड़ा लत्ता टैक्स लगत, वो अलग हे, लेकिन मात्र खनिज संपदा से 15,000 करोड़ रुपया, अउ बाकी हर चीज लेवत हन, तेकर से टैक्स मिलत हे। आज हमन टैक्स भी देवत हन, छत्तीसगढ़ के खनिज संपदा से करोड़ों अरबों रुपया आथे, लेकिन शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार के का स्थिति हे? तो ये वीडियो ला ये नाम से बनाए हे जागरूकता बर, अउ होवत हे हकीकत हर जगह। वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, लोगन तक पहुंचाओ। जेन अंदर के भीतरी के करेजा के जेन पीरा हे, हर मनखे में हे भाई, वो पीरा कैसे पहुंची? जब आप ये वीडियो के माध्यम से लोगन तक पहुंचाहा, अउ ये बहुत बड़े आंदोलन के रूप लिही अवैया समय में। जेन सरकार ह बैठे सत्ता शासन में, जेन ह गरीब मन के साथ अत्याचार अन्याय करत हे, ओकर लिए वीडियो ह सबक हे। तो मैं कहना चाहत हूँ, वीडियो ला फैलाओ, अउ आज जेन आयुष्मान के बात हे, वो बात ला मैं रखे हूँ। बस अतके कहना चाहत हूँ। अगला वीडियो में अउ मिलबो, अउ गोठ बात करबो कुछ कुछ मुद्दा ले लेके। जोहार छत्तीसगढ़।